तो भाई लोग ई देखो लो हमारा हाथ में बा रेडमी K50i जौना के खरीदले हमारा जहाँ तक लगता है कि 3 महीना से ऊपरे हो गए। 3 महीना से हम ई फ़ोन के अपन प्राइमरी फ़ोन के तौर पे इस्तेमाल करत हनी। आ भाई लोग एक कीन मानल हमके बहुत ही शॉकिंग वाला रिजल्ट दिले बा। हमें लगे भले यार G5 वगैरह 100 बहुत सारा फ़ोन बा देख सकता G5 वगैरह फ़ोन बा, लेकिन हम गेमिंग के तौर पर इस्तेमाल में ले ली और दोस्त लोग नॉर्मल यूज में हम ये फ़ोन के इस्तेमाल में लेता नहीं आज 3 महीना से। आज 3 महीना से हमारा में बहुत सारा दिक्कत भी आयल आ बहुत सारा अच्छा भी लागल एक फीचर जौन कि आज के वीडियो में पूरा तरह से एक्सप्लेन करे वाला बानी कि का में कमी बा का अच्छाई बा। ये से भाई लोग ई वीडियो को पूरा देखे लो ताहा लोग के ई वीडियो बहुत ही अच्छा लागी। तो भाई लोग एमे लागल बा 6.6 इंच के एगो फुल HD प्लस IPS LCD डिस्प्ले जौन की बा 144 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ 270 हर्ट्ज टोन सैम्पलिंग रेट दिले बा, जवना से कि हमनी के ई फोन काफ़ी ज़्यादा स्मूथ चलेला, बिल्कुल ही मक्खन जैसा चलेला। 650 इंच ब्राइटनेस दिले बा, लेकिन थोड़ा धूप वगैरह में थोड़ा कम ब्राइटनेस लागेला जहाँ तक हमारा लगता ई फोन में। आ भाई लोग तारा लोग के बता दी मतलब ज़्यादा कोनो भी फ़ोन तारा लोग के बॉड ना फील हो। गेमिंग वगैरह खातिर लेता रहो तो देख लो सकता लोग कितना ज़्यादा है हाथ में बैठा था देख सकता लोग बहुत ही आसानी से तो लोग किल वगैरह कर पेबो लोग, मतलब कि बिल्कुल ही कोनो ज़्यादा भादा वगैरह ना लगी। गेमिंग वगैरह खातिर काफ़ी ज़्यादा ये अच्छा फ़ोन तारा लोग खातिर साबित होखे वाला बात है। आ एमोलेड डिस्प्ले दिले रही तो और ज़्यादा मजा आई, लेकिन ये एमोलेड नहीं दिला, ये में हमारा कमी लागल। देखो लोग भाई लोग एमे लागल बा मीडियाटेक डायमेंसिटी 8100 प्रोसेसर जो कि 5 nm पर बेस एगो प्रोसेसर बा। आ देखो लोग तू लोग और गेमिंग खातिर लेता रहो लोग तो ये प्रोसेसर काफ़ी हद तक अच्छा बा, अच्छा से कस्टमाइज कइल बा। में अच्छा खासा BGMI वगैरह चल जाला, गेमिंग वगैरह अच्छा खासा चलेला आ बहुत ही मक्खन जैसा चलेला। लेकिन ये फ़ोन तनी हीट होला, अगर तू लोग लगता 2 घंटा से ऊपर खेलले बारा लोग तो ये फ़ोन हीट हो जाला। एमे लागल बा लिक्विड कूलिंग 2.0 वाला कोनो टेक्नोलॉजी लागल बा जो कि बिल्कुल ही वर्क ना करला, मतलब भूलिया उलिया बारह सन हमनी के वो काम ना करेला। आ स्पीकरों में अच्छा बा, 2 स्पीकर बा तो आवाज़ो काफ़ी ज़्यादा लाउड आवेला। गेमिंग वगैरह खेलने जाए तो मज़ा आ जाला। गेमिंग खातिर तो ये काफ़ी हद तक अच्छा ही फ़ोन बा। देखो लोग भाई लोग एकरा पीछे लागल बा 3 गो कैमरा, 64 MP के मेन कैमरा बा, 8 MP का अल्ट्रा वाइड बा, 2 MP का माइक्रो कैमरा बा। देखिए सकता रहो लोग आगे तहरा लोग के में 16 MP के वो कैमरा दिखाई दी। तो देखो लोग भाई लोग आगे के जौन कैमरा बा सबसे पहले हम ओकरे बात करें में एक और क्वालिटी बहुत ही ज़्यादा घटिया आवेला। अगर तुम लोग सेल्फी खातिर लेता रहो लोग तो मत ले लोग, तहरा लोग का पैसा बहुत ज़्यादा बर्बाद बा। आ उहे यदि टेम्पर वगैरह चढ़ा ले बारह लोग मतलब जौन की पूरा कैमरा ढप देता तो और ज़्यादा भादा एक कैमरा लगेला। मतलब एगो कैमरा क्वालिटी फ्रंट वाला बहुत ज़्यादा घटिया बा, लो लाइट कंडीशन में तो और ज़्यादा घटिया उठावला। बैक कैमरा के बात करी तो बैक कैमरा एगो अच्छा रिजल्ट देला, मतलब और भी फ़ोन से काफ़ी हद तक एक अच्छा क्वालिटी देला। लेकिन एमोनिया एगो दिक्कत बा बहुत ज़्यादा रेड टोन में उठावेला जो कि काफ़ी ज़्यादा कई बार घटिया लगा, मतलब कि तनी धूप होगो आ में फोटो खिंचबो लोग तो बहुत ज़्यादा लाल ये फोटो दिखाई दी जो कि बहुत ज़्यादा घटिया लगेला। एमें ब्लॉक्स मोड एगो डेले बा कैमरा में जो कि हमारा पर्सनली बहुत ज़्यादा पसंद आला, जैसे कि देखो लोग ब्लॉग ऐसे शूट के ले। तो भाई लोग देख लो लोग मतलब यही से ई शूट भइल बा। तो इमें म्यूजिक वगैरह सब कुछ इहे देला आ काफ़ी हद तक मतलब चलो लोग दिक्कत ताला तो कोनो हमरा ना लागेला अच्छे बा, लेकिन तनी एकरा अच्छा से कैमरा में कस्टमाइज करे के चाहिए। अल्ट्रा वाइड के तो बात है लोग घटिए बा आ 2 MP का माइक्रो कैमरा के इस्तेमाल नहीं है तो का कर पेबो लोग तुरंत देखिए सब तालो। तो कैमरा के मामले में ज़्यादा कोनो खास ना लग, हाँ बैक तनी अच्छा बा, फ्रंट बिल्कुल ही घटिया बा। देखो लोग भाई लोग एमे लागल बा 5080 mAh की बैटरी जौन की 66 वाट के एगो चार्जर के साथे आवे वाला ये फ़ोन बा। आ देखो लोग भाई लोग तालोग के बता दी चार्जर ये अगला 33 वाट के चार्जर से काफ़ी ज़्यादा बड़ बा आ मजबूतो ये लागता। तो रेडमी के चार्जर हमके थोड़ा मजबूत लागेला।
देख लो भाई, लेकिन एमे दिक्कत बा, बहुत ज़्यादा दिक्कत बा। अगर तू लोग ई फ़ोन के दूसरा कोनो चार्जर से चार्ज करता रहो तो बहुत ज़्यादा स्लो होई, चाहे वो रेडमी के चार्जर का है ना, वो 33 वाट के चार्जर से चार्ज करबो लोग तो तालो के फ़ोन काफ़ी ज़्यादा स्लो चार्ज हुई। साथ ही में तू लोग अगर गेमिंग वगैरह करते हुए और चार्ज में लगाओ तो लोग तब तालो के फ़ोन काफ़ी ज़्यादा स्लो चार्ज हुई। और साथ में भाई लोग और तू लोग कुछ इस्तेमालो करो तारो लोग चार्ज में लगाओ तारो तबो स्लो चार्ज हुई, डेटा चालू कर ले लोग तबो स्लो हुई। मतलब पूरा डेटा वगैरह बंद करके बैकग्राउंड में से सब कुछ क्लियर करके लगाओ तो लोग तब जाके 1 घंटा के करीब में फुल चार्ज हुई। एयरपोर्ट में डाल कर लगभग तब जाके मतलब 1 घंटा के करीब में फुल हुई। वैसे अगर इस्तेमाल करते लगभग लोग तो काफ़ी ज़्यादा स्लो चार्ज हुई, जो कि हम काफ़ी ज़्यादा घटिया लगल, बहुत ज़्यादा घटिया लगल। मतलब चार्ज में लगा के चलाओ लोग न तबे तालो के फ़ोन चार्ज हुई, ना तो ये फ़ोन बहुत ज़्यादा स्लो चार्ज होके वाला बा। ये एगो दिक्कत ई फ़ोन में बा। आ बैटरी बैकअप के बात तो भाई लोग ये तालो के यदि गेमिंग वगैरह खेलता रहो तो बैटरी बैकअप भी ज़्यादा ही में नहीं देत। 3 घंटा के आसपास में बैटरी बैकअप देता, 3 घंटा के आसपास, मतलब 3 घंटा चाहे 4 घंटा, एक और बीच में बंद हो जाता है फ़ोन, डेड हो जाता है, मतलब 100% से नीचे जाए में। वही यदि तू लोग नॉर्मल यूज करता लोग तो 6-7 घंटा डी बैटरी बैकअप ओकरा बाद से बंद हो जाए, फिर से चार्ज करे के पड़े। तो बैटरी बैकअप भी कोनो खास ना लागल, तो यदि बैटरी बैकअप कस्टमाइज कर ले रहता तो मजा जाते। देख लो भाई लोग में 5G के 12 को बैंड लगेले 1200 उनकी काफ़ी हद तक अच्छा बा। वाईफाई 6 वगैरह सब कुछ के सपोर्ट दिले बा, तो कनेक्टिविटी के मामले में काफ़ी हद तक ये फ़ोन अच्छा बा। लेकिन एमे नेटवर्क के स्पीड हमारा और फ़ोन से थोड़ा बहुत कम लागेला ई फ़ोन में। हाँ, नेटवर्क के स्पीड हमके कम लागेला, पता ना काहे एमे नेटवर्क के स्पीड तनी अच्छा से कस्टमाइज नहीं खसन कइले, और भी फ़ोन में तनी फास्ट चलेला, वजह तनी स्लो चलेला। तो ई एमे एगो दिक्कत बा, लेकिन और कुछ सब कुछ बा। मतलब ट्रूली एगो 5G फ़ोन 12 को बैंड बासन, और ही क्या चाहिए। अब देखो लोग भाई लोग एमे लगल बारसन 2 गो स्पीकर, एगो हेजा लगेले बारसन, एगो हेजा लगेले बारसन। आ ऊपरे तारा लोग के एमे हेडफोन के जैक भी दिखाई दे रही, जो उनकी काफ़ी हद तक अच्छा बा। ऊपर हेडफोन जैक दिले बारसन, जो उनकी बहुत ही जरूरी बा। ऊपर दियल नीचे दिलसन तो बहुत ज़्यादा दिक्कत हो जाला। एजा हमने के यदि एजा मोबाइल चलावता है, जहाँ पेट वगैरह पर रख के हमने के रात के सुते नहीं जाए तो हेडफोन टूट जाला, यही से बहुत ज़्यादा हेडफोन टूट जाला। वो ऊपर दिले बारसन बहुत अच्छा काम कर बारसन, गेमिंग वगैरह में भी बहुत ज़्यादा शांत देवे वाला बा। तो लोग के बता दी कि नीचे रहेला तो काफ़ी ज़्यादा एगो तो चार्ज में लगाओ नहीं जाओ, ओकरा बाद से हेडफोन उड़े नहीं जा, तो मतलब बहुत ज़्यादा दिक्कत होला। ऊपर दिला बारसन तो बहुत ही अच्छा बा। साइड में दिला बारसन, बीच में नहीं खसन दिले, ये हमके देखते हुए काफ़ी हद तक अच्छा लागल। तो मतलब सही है कइले बारसन, ऊपर देके बहुत ही अच्छा काम कइले बारसन। स्पीकर के क्वालिटी भी काफ़ी हद तक लाउड तालो के नजर आई। एक बैग में दिला बारसन एक प्लास्टिक के बैग पैनल, आ फ्रंट में दिला बारसन तालो के एगो गोरिल्ला ग्लास 5 के प्रोटेक्शन। तो बैग में यदि कोनो भी देखत आदमी तो ये कही एगो OnePlus के सेट है, OnePlus के नकल कइले बारसन। आ फ्रंट में जो गोरिल्ला ग्लास 5 के प्रोटेक्शन दिला बारसन तो काफ़ी मजबूत बा। एक बार हमारा हाथ से ही फ़ोन गिर गए, 60-70 के स्पीड में बाइक चलावत रही, और ओकरा बाद से फ़ोन में कुछ ना बोल, खाली टेम्पर एक चुकनी हो गई। ओकरा बाद से टेम्पर उधर नहीं, दूसरा टेम्पर सेट वाले नहीं, 20-30 रुपये में आ फ़ोन हमारा नया सन चले लागल। मतलब फ़ोन में कुछ भले ही ना रहे, थोड़ा बहुत बैंड भइल रहे एक बॉडी और कुछ ना, तो उससे ज़्यादा दिक्कत हमारा फ़ोन में अभी नहीं खाई। मतलब बहुत तेज़ में फ़ोन गिरल रहे, मतलब दूसरा फ़ोन रहे पूरा फूट फाट गल रहे, लेकिन फ़ोन काफ़ी ज़्यादा मजबूत साबित भइल। अब ताहा लोग के फ़ोन मतलब मजबूत साबित होई कि ना का पता, हम कुछ कह नहीं सकत, लेकिन कई बार लॉको साथ देला, कई बार लॉक साथ नहीं देला। तो ये बात लोग के समझे के चाहिए। मतलब एक बार ROG 5 हमारे स्लो में गिरल तो पूरा तरह से फूट गई, वैसे बहुत तेज तेज गिरेला तो ना फूटेला, तो ऐसे होला। तो ये लोग के देखे चाहिए, मतलब बिल्ड क्वालिटी तो मजबूत बा फोन के। देखो लोग भाई लोग एमे UFS 3.1 दिले बा, और साथ ही में LPDDR5 दिले बा, जो उनकी काफ़ी ज़्यादा अच्छा मानल जाला और काफ़ी अच्छा मतलब काम करता, मतलब मज़ा ही आ गइल बा। तो चलो भाई लोग एक हम फाइनल डिसीजन पे बात करी। देखो लोग भाई लोग ये हमार वेरिएंट है 8256 वाला, जौन कि हम ICICI के कार्ड वगैरह लगल तो हमके ही पड़ल है 24,000 के आसपास में। और तू लोग लेवल उठाउ टफर के तो लोग के पड़ी 29,000 के आसपास में। 2628 वाला भी लेवल तो ये लोग के 24,000 के आसपास में पड़ी। एक दाम बढ़त घटत रहा, हम कुछ कह नहीं की सकत। कई बार एमे एगो स्पीकर के दे दिला ऑफर, जौन कि 5-6 हज़ार के एगो रेडमी के स्पीकर बा, वही के दे दिला फ्री में, जो ना कि बिल्कुल ही काम ना रहा, बिल्कुल ही घटिया स्पीकर बा। तो वो बेरा ना लेवे चाहिए, ICICI कार्ड वगैरह लोग हो तो ये फोन ले लेवे चाहिए। देखो लो तू लोग ये फ़ोन के लेवे चाहते हो तो काफ़ी हद तक अच्छा बा, लेकिन एज बैटरी बैकअप तनी कम लागल, कैमरा क्वालिटी काफ़ी ज़्यादा घटिया लागल। तो ये तालो के एगो बात समझे के चाहिए। फ़ोन के लुक वगैरह काफ़ी हद तक अच्छा बा, जो कि हमके देखते हुए मतलब मज़ा आ गई। अब ताहा लोग के विचार का बा कमेंट करके जरूर ही बताओ लो, हम तालो कमेंट जरूर ही पढ़े जरूर पढ़े तालो के कमेंट, तालो कमेंट पढ़ के ओकरा बाद से हम अगला सुझाव देनी। तो भाई लोग यही साथ हम वीडियो करे चाहते नहीं समाप्त मिले तालो से एगो अगला वीडियो में। तब तो खातिर बाय बाय, जय हिंद, जय भारत, जय बिहार।